तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, मैं हो गो हवों पूरा रेडी और आज हरे तीजा वाले मन के फरहरी वाले दिन। तो ना हमन अभी सुबह के टाइम हे संगवारी हो, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग। और हमन तैयार हो गए अभी सुबह टाइम के ना पूजा वगैरह करबो, तहाने फरहरी बना हन ना, तेन मन ला खाबो। और सुबह के जल्दी से ना बन गए हवे, तो ओखर वीडियो नहीं बना पाहूँ। और मैं तैयार हो गए, किस लगत हो? दीदी बैठे चुपचाप, ये दे दीदी अउ मैं उपास हन, बाकी मन सब ना खेत चल दे। और हमन है ना पूजा वूजा करबो, तहाने खाबो पीबो। कल के उपास हन दिन भर के, तो अच्छा नहीं लगा। दीदी ला घर आ गए हवे। देख रहे थे दीदी, अउ कैसे लगत हन दोनों झन, कमेंट करके बताओ संगवारी हो। ते मोटा ला काबर देखत हो? और रोटी बनाओ, तो फूल बर गे हवे, त ओखर बाद ना पूजा करबो। और लाड़ रहे हैं, और हमारे घर में संगवारी हो गणेश भगवान भी माड़ही, पधारही, तो दिखात हँव पहले ना लाड़ रही गणेश भगवान। देखो, ये भगवान अभी ना शाम की महाराज, दोपहर में महाराज आही ना, तहाने एला ऐसे पधारेंगे। और अभी फिलहाल ना लाग रख रहे भगवान ना, तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर मन के पूजा वगैरह हो गई सुबह टाइम के, और हमन ना बना हन, दिखात हन, मतलब फरहरी का का बना हन तेन ला। तो ना अभी हमन ना खाना खाए बैठे संगवारी हो। ये देखो रवा बना हन इतना सारा, और दीदी निकाल के बैठे हवे ये खाए बर कहिके। और सोहारी थोड़ा सा भजिया बना हन इसने खाए बर हल्का से, और इतनी बार मैं ना भात खाऊं बिना निकाल के बैठे हवों। ये देखो थोड़ा चावल, रोटी, सब्जी, कढ़ी बना हन और आलू चना सब्जी। उती बर फोड़त हवे नरियल ला, हमन अभी मतलब चघारे ना कल के दिन वाले ला, ये दोनों झन नरियल ला, दीदी मोर ला, और खीरा मतलब प्रसाद बर बना संगवारी हो ला। और हमन अब खाबो खाना, खाओ लाइन अभी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। कौन कौन का का बनाए रहो, तेला कमेंट करके बताओ। मन खा लेथन, खाए के बाद मिलथन आप मन। तो संगवारी हो, इती बर मैं यहाँ सानत हवों पिसान दिया जलाए बर। इती बर देखो गणेश भगवान पधारबो देखा लिए, नान दिया बनाए बर। इती बर काकी आहे खाना खाए बर, तीजा फरहरी वाले तो लहसुन दी सब देखो, 100-1.5 किलो वाले। ले काकी बोलो, काय संग बना हो बताओ। अउ आरी सब 20 किलो के 1 मिनट पहले अउ। चना आलू और कढ़ी सब्जी। दीदी देख के हाँसथे का हो? दीदी हाँसत हे दादा। हम इती बर बनात हवों दिया और पिसान सानत हवों, महाराज आही ना, एखर लिए पूजा करे बर, गणेश भगवान स्थापना मतलब पधारे बर, बस एक मतलब। अभी हमन है ना काकी घर जाबो संगवारी हो, काकी आहे खाना खाए, काकी घर हमन बुलाए बर आहे। तो चलो बने रहो ब्लॉग में। गणेश मड़ाबो ना, पधारबो, तेला आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, अभी होवत हवे दोपहर के टाइम, और अभी ना दीदी हमन हा गइस हवे, का बोलथे, कार्तिक सिंह बना रहे कल के उपास रहे, ओला ना ठंडा करे बर तरे में फूल पान मन ला। और ना संगवारी हो, हमर घर गणेश भगवान पधारे हैं, तेला ना आप मन ला मैं दिखात हवों। चलो, दिन ठंडा तो जी, हम लोग तो चलो आप मन ला दिखा दिलाए ना, दिन भर गोल होत हवे। और ना संगवारी हो, ऐसे उल्टा हो गई। हाँ, इधर डहा के ना। वैसे, हाँ। तो चलो आप मन ला दिखात हवों। ये देखो संगवारी हो, हमर घर के तो दे हवे। बिले उले ह कर दी के ना प्यारा है। ये देखो संगवारी हो, हमर घर के गणपति बप्पा और ये देखो पूरा पूजा वगैरह करके। तो ये हमर घर गणेश भगवान पर, और गणेश भगवान पधारिस न संगवारी हो, ओखर ना वीडियो ना नहीं बना पाहूँ, काबर कि ना महाराज आए रहिस हवे पूजा करे बर, तो पूजा में बैठे हैं, तब कोई वीडियो बनैया नहीं रहिस ना जी। तो ना, हाँ, तो थोड़ा बहुत बनाहूँ कि सोचे रहों संगवारी हो, लेकिन ना, मतलब बनाए के मौका ही नहीं मिलिस हवे। महाराज वगैरह मन पूरा तैयारी वारी में, अउ पूजा भी में बैठे रहे ना हमन दोनों झन, तब कोई वीडियो बनैया नहीं रहिस हे, तो ना नहीं बना पाहूँ। ये कहाँ जात हवे, तरफ घूम जाहूँ इसी की। और अब ना मैं यहाँ काम वाम करहूँ, जात हूँ बर्तन वगैरह मांजहूँ, तब तक आप मन ब्लॉग में बने रहो। हमर घर गणपति बप्पा कैसे है, तेला बताओ। तो संगवारी हो, इती बर जात हवे दीदी मन ह घर। और ये देखो, कैसन ह दिखत जी। ये देखो, दीदी आ रहिस हवे, नहीं डालो छलाकी, तैसे कथे। दीदी मन जात घर इती बर नहीं आए रहिस ना, ओखरो घर गणेश भगवान मड़ाही संगवारी हो, भांचा मन है ना, तो भांचा बार बार फोन लगाथे कि जल्दी मम्मी ला भेज, ऐसे करके। तो ना जात हवे दीदी ह घर। ए दे, का चीज हरे? दे टोपी ला। चल बन जी। पूरे नाक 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 मुख कर दी। क्या बात है? फीवर में ऐसे टोपी लगाते हैं। कैसे जड़े टोपी है ना? आई हाँ, पूरा ब्लॉग में दीदी मन जात हवे घर और इधर ये मोबाइल ले लेगी।